हव गा, तोला लड़की ह अब्बड़ पसंद करथे का? चल लड़की देखे बर जाबो त। हव गा, बड़ पसंद करथे वो लड़की ह, कोन जन काय बर पसंद करथे ते। चल तो देखे बर जाबो। अरे आ गेव तुमन हा, आओ आओ, बैठो बैठो। कस वो, तैं हा ये लड़का ला अब्बड़ पसंद करथस, अउ एकर सन में तैं हा शादी करहूं कहिके कथस, का ये सही बात हरे? हव गा, सही बात हरे। मैं लड़का ला अब्बड़ के पसंद करथंव, ओ पाय के एला बुलाए हावों, मोर साथ शादी करही कहिके, ताकि अगर ये लड़का ह मोर साथ शादी करही त जमीन जायदाद सबो ला एकरे नाम म कर दूहूं। कइसे का, तैयार हस नहीं मोर संग शादी होय बर? पसंद तो हावस तहूँ हा मोला, लेकिन एक बात हे, तैं शादी मोर साथ करके कहूँ मोला तो धोखा नहीं देबे ना? ते नाम से मैं करहूँ तोर साथ। हाँ, लेकिन मैं तोला अइसे धोखा दूहूँ नहीं, मैं डायन हँव डायन। हाँ, का केहेस तैं हा? कहीं नहीं गा, मैं अच्छा हँव केहेंव, तोला कभू धोखा नहीं दों केहेंव। अच्छा, त बात तो सब ठीक ठाक हो गे। त दुनों कोई ला पसंद हाबो गा तुमन हा? बता दुनों झन। हव गा, सही बात हरे। मैं लड़का ला अब्बड़ के पसंद करथंव, ओ पाय के एला बुलाए हावों, मोर साथ शादी करही कहिके, ताकि अगर ये लड़का ह मोर साथ शादी करही त जमीन जायदाद सबो ला एकरे नाम म कर दूहूं। कइसे का, तैयार हस नहीं मोर संग शादी होय बर? हाँ, मैं तो अब्बड़ चीज वाला हँव जंगलू। मोला बहुत पसंद हे गा लड़की ह, मैं तैयार हँव एकर साथ शादी करे बर।